अब बताए हो नचनिया कहता डोंट टच माय ब्रदर। आई ब्याज खुश बारे कि भाई कहले बा हमरा। गइल बारे विजेंद्र बाबा के गाना नहीं सुने। कुछ ज्ञान लेके आई हैं। और ये तो वे कोई है। कुछ ज्ञान लेके आई हैं। हाउ काहे रह गेल बड़े। हालांकि हवा दुगोला गाना में मनोज भैया 2:30-3 बजे लेके लोग रहतो बा। हाँ आ यहाँ जे गइल बा अपना बेरा से गइल बा। हर एक ट्रेन के अपन अपन टाइम बा। कौन ट्रेन 6 बजे बिया, कौन 8 बजे बिया। जब सुपर फास्ट बारिश से अपन निकल गइले सब। 5 बजे पैसेंजर खुलियन सब। कोई गो बात बा। सांझी के चूल्हा पर दूध के कराह धो दे, दूध धो दे, जरत जरत जन सबेर हो जाला, आज जन बाँच जाला। तो सांझी के जन भीड़ रहल बुझी कि एक कराही दूध रहल। आ उहे दूधवा जोर के खोआ हो गइल बा। तो रउआ सब खोआ है रउआ सब। सांझी के जन भीड़ रहल उ पैसेंजर वाला जनरल बोगी वाला भीड़ रहल। अब जे बाँच गइल बा एसी बोगी वाला लोग बाँच। तो गीत संगीत भी ऐसने होय। अब एसी बोगी में बेदाम लेके चढ़ावा बेचे खातिर तब केहू ना के देता। अब बेसी बोगी ले काम करे के पड़े। का कहते पूर्वी सुनब लो आय दादा हम वही खातिर जन्म ले लेबे पूर्वीए गावे का पूर्वी सुना देते। हमर बबुआ नील कमल आई बड़े एगो तने खड़ा होकर हमरा हीरो हीरा लाल गिनी ब्याह जी हमर मामा वहाँ कर लागत रहे उनकर सुपुत्र हैं नील कमल जी। एगो गीत भी गए हते। अब तो हमरा के दुश्मन बनौले हाँ काहे हम स्वागत करे खातिर 2-4 आदमी के बोलौनी है। तो सोचनी कि मनोजे भैया के एक परिवार में एक ही आदमी के बोलाव। तो ये दोनों आदमी के बोला तो भैया के नजर में हम दुश्मन है ना भाई जी। अब वहाँ के ये नहीं होता है कि हमरा के हलचल ना बोला बताए आये बेवकूफ के वह ना बुझाए। एक परिवार में एक आदमी के स्वागत हो गए तो पूरा परिवार के हो गए। तो भैया आई ना तो हमारा अफसोसे हो तो हम घरे चल जाए अफसोस खाते कि भैया कम काहे ना बोलौले रहे तनी आ जाए। हाँ ये गोमाला कौन गीत कहत रहने रहा। अच्छा बाटे हुआ भागा जकर आरी देखे गीत के फरमाइश। इनकर गीत के फरमाइश हम आज ले नहीं सुनल खाली चिटकुला के वही में केहू आई तो कह कि ब्याह जी कुत्ता वाला चिटकुला कही ना। हम कहले के देखो जाना तारे के कुत्ता के चिटकुला ये कुत्ता कही उतने शौक से कहे। अब ये कुत्ता ले निमन कुत्ता के चिटकुला केहू ना कहे। सबसे पहले भैया से हमरा भेंट भई रहा। एगो माई के गीत तनी आदेश बा गा देना।